হাই হ্যালো জহার দোস্ত। তো আজ মোর লগরটা আজ ঘর যাই তো ওকে পৌঁছাই যাব বলো থি সব লগর গেলা নিকলি সাপা আপা হলি গাত পা ধুইকে আর এখন অটোমেটিক যা থি যাতে দেখ পারবা। তো কি বলবো গাছ লগরটা যাতে বেয়াই লাগত তো তামরাম পালি তামরাম পাইকে অটো সে নামবো থি। তো গাছ में আগুয়াই के नाम जी ब्लॉग बनाम बोल के तो तुम এদিকে ওদিকে নাজারা দেখালি এটা মসজিদ লাগে দেখ পারবা তুমি গাছ। তো মার্কেটটা এটাও লাগে আনি যখন বাজার ওজার আর মার্কেট টাইমে লগর গেলাকো পালি যাতে আহি তো এখন ট্রেন স্টেশন পাবো গাছ নাই পাই এটা মাটির ভিতরে রাস্তা গুফা রকা দেখ পারবা। তো গুফাটা से निकलली निकल লগর গেলাকে দেখো ती आथे न ना आथे बोल के तो एक जन के देखली तो एक जन मोर संगे आहे লগর গেলা আগুয়াই গেলে গাইস। তো इतना भीड़ आधे करा तो स्टेशन पाइप हुआ हानि এখন जाते ही आगू दिखे स्टेशन जोनटा प्लेटफॉर्म ने ट्रेन है हानि के आसाम के तो वहाँ जाती 10 नंबर प्लेटफॉर्म ना है ट्रेन टा। तो लागोला ट्रेन जाके লগর গেলা उठाए रहे लगी और पीछे हानि को विदाई लेके लगी रूम जाए लगी। तो आते ही जे नाई पाही লগরটাকে পাবো তো ওকে उठाए उठूके आबो। तो এটা तो एदिके एक लगर के पाली तो हानि को आगे लगे घर सामने के तो ओकर संग बात करते लगरटा वो तो चिने को पाबा गाइस गाँव के आदमी गला देखा चिन पाबा। तो हानि छोड़े गए लगरटा तो ओके पाई गए वह घर जाते तो हानि जाते ही जे एक लगर है जाई ई लगरटा संगे थकते रहो गाइस। तो छोड़ छोड़ा गाली उधर ट्रेन 6 बजा रहो 6:30 तो हानि ओटा जल्दी निकल गली वहाँ से पीछे हानि को रूम जाके देरी होते ओटा उधर छोड़ छोड़ा गाई गली हानि और तो नहीं जावा बोल दिली। तो हानि आज के ब्लॉग इतना गाइस हानि रूम जाती এখন।